राम राम सा, जय श्री कृष्ण। आज मैं इण हकरांत रा ऊपर, हमें हकरांत आवे जे, तब इण हकरांत री ऊपर की की बातों हुणिया करो, कई नेम राख्या करो, और कई कई ऊपर इण हकरांत रा झेलिया करो, बरत ही झेलो, बातों ही झेलो, तो सब मैं इण वीडियो में आपने बताऊंला। और वीडियो आप पूरो देखजो और ध्यान हुणजो, हमें मैं वीडियो हरू करूं। तो हकरांत रा ऊपर हेंगू पहली तो आपे देवां तेरुंडो। तो तेरुंडो कई है कि 13 तिलिया लाडू है, 13 ही आइटम है, वे आपे 13 जणियों ने दिया करो। तो तेरुंडे रो कई है कि आपरो तेरुंडो झेलियोड़ो होवे जणो आई साल आपे हकरांत आवे जणो तेरुंडो दिया करो। तो तेरुंडे में आपे देखो 13 तिलिया लाडू न 13 ही आइटम, वे आपे 13 जणियों ने देवो और इने केवो आपे तेरुंडो। और दूजो नेम है कि घणा जणा हकरांत रा हवा हेरी झेलिया करे। हवा हेरी देखो गुड़ ही झेलिया करे। हवा हेर गुड़ तोलणो और हवा हवा हेर तोल ने 100 जणियों ने देवणो। तो ओ नो तो बत्तो तोलणो, नो कम तोलणो, हवा हवा हेर 100 जणियों ने देवणो, अलग अलग तोलन। तो वो आप भले इण साल रे मों मों ही दे सको, और ने आ हवा हेरी केवे इने। और घणा जणा कई करे कि भाई 100 वस्तु ही देवे, तो 100 वस्तु वही आपरे 100 जणियों ने देवणा, ने साल रे मों मों पूरा करना, इने केवे हवा हेरी। तो तीजो नेम है कि आपरे घर में हाऊ होरो ने सीढ़ियों चढ़ावे। सीढ़ियों चढ़ावे जण कई करे कि पहले पावड़िया तो आपरे जिता हरदावे जिता पइया मेले, और दूजे पावड़े पइया ने बढ़ा देना। दूजे पावड़े पाछा पावड़े पावड़े चढ़े जण पइया थोड़ा बढ़ान मेलना, भाई जिता आपरी हजावे जिती बढ़ावता रहवणा। तो वे हाऊ होरा पइया आपरे लेवता रेवे अने पावड़ियों चढ़ता रेवे। हमें भाई एंड रो पावड़ियो आगो, जण उण पावड़िया रे माथे आपरे हाऊ होरो ने जोड़े हूँ बेस देणो सपल हमें तो, अर पछे हाऊ होरो रो आशीर्वाद लेणो। जण हाऊ होरो ने कई केवणो के हासू जी, हुसरा जी, मैं थोने सीढ़ियों चढ़ाऊं, मैं थोरो मोन बढ़ाऊं, मने आशीर्वाद देवो। इयो कहन आशीर्वाद ले लेणो, ए इयो सीढ़ियों चढ़ावे। तो ओ नेम आपरे हकरांत रे दिन हाऊ होरो जी ने सीढ़ियों चढ़ावा, ओ नेम एक दिन रो ई से, अन ओई हकरांत रे दिन सीढ़ियों चढ़ाईजे। और चौथो नेम है मारग बोरणो। मारग बोरणो ई हकरांत हूँ झेलिया करे। तो हकरांत रे दिन मारग बोरणो नेम झेले जण कई करे, हवारो बेगा उठ न बा घर री धणियोणी भाई कि मैं मारे मारग बोरणो नेम झेलूं। जको हकरांत रे दिन उठ न आपरे खिड़की मातो, खिड़की रो बगेणो बोर न धके मारग बेतो होवे नी, तो वो थोड़ी बहुत मारग बोरणो। और भाई आपरे तो मिंदर नेड़ो है, तो घणा जणा मिंदर रो ही मारग बोरे, वो ही नेम झेले। तो भाई आपरे मिंदर नेड़ो है, तो मिंदर बगे नाग तो ही जान मिंदर रो ही मारग थोड़ो बोर देणो। 12 महीना तो यो बोरणो, अन पासी हकरांत आवे, जणो हकरांत रे दिन कई करनो के इनो उजमणो करनो। उजमणो करो जण कई करनो के एक झाड़ू लावणो, एक हुपड़ी लावणी, वो जो आपे कचरो लेवो नी, उने हुपड़ी कया करे। वे लियावणा, और मेहतराणी ने बुला देणा, मेहतराणी जी ने जोड़े हूँ बे देवणो और मिठाई देणी, और वे देन आपरे बेर माथे नकरो देणो, डिकणा देणा, देन वो इनो मारग रो उजमणो इयो होवे। और घणा जणा देखो भाई के ओ झाड़ू आपे बोरो जको झाड़ू नी दिया करे। झाड़ू केड़ो देवणो के भाई सोंदी री ले हरदाया जण तो वो सोंदी रो तार कड़ा पर होनी जी उठे जाने न वो थोड़ो को यो बंदी देरावे। और भाई सोंदी री तार री नी हजावे तो आपरे तोंबे रो तार री थोड़ो यूं ओ झाड़ू दई बणा परो और माथे सोंदी री पत्ती लगान वो झाड़ू बणा दो। वो छोटो सोक, इतो सोक बणावणो हो, वो तो आपरे भाई देवणो है उजमणा में। तो वो झाड़ू देवणो, ए झाड़ू नी दिया करे। झाड़ू वो करान देवणो, अन ओ मारग रो उजमणो इयो हेवे। और पांचवो नेम है कि भाई हकरांत रे दिन आपे सीड़ी सुगो झेलिया करो। तो सीड़ी सुगो झेलो जण कई करो, हवार बेगा उठ न आपे सीड़ियों ने सुगो देवो। तो वो कई है 12 महीनों रो नेम है, पाछी हकरांत आवे जड़ देवणो। तो आपरे भले ही तो मुट्ठी भरन लेवो, भले ही एक आप छोटी बाटकी करो, मोटी बाटकी करो, वो तो आपरे धर्म रो काम है। तो वो सीड़ी सुगो जितो आपने देवे जितो ही वो नेम हूँ आपरे 12 महीना तो ही उड़ता ही वो सीड़ी सुगो देवणो। तो वो ही हकरोत ही झेलिया करे। तो पाछी हकरोत आवे जेड़े वो सीड़ी सुगो देवणो, और पाछी हकरोत आवे जण काई करणो के 1.25 हेर ऊपर धान ले लेणो, और माथे दीक्षणा ले ने मिंदर में जान दे देणा, नार ते जोड़ देणा। ओ सीड़ी सुगे रो इयो हिया करे। और छठो नेम है के ओपे दियो झेलणो, तो ओ दियो ही ओपे हकरोत झेलिया करो, और हवारो अंदर अंदर उठ न आपरे हिनोन हंपड़ कर, और ले जान तुलसा जी में दियो जो देणो। तुलसा जी में दियो जो देणो, ओ 12 महीना तो इयो और इयो दियो करणो तुलसा जी में, ओई हकरोत झेलिया करे। अन पाछी हकरोत आवे, जणो इण दिये रो ही पाछो ओपे उजमणो करिया करो। तो अबे तुलसा जी में दियो करो 12 महीना ताई। ओ हागे ही तरीको है भाई, घणा जणा यूं ही करे के शाम रा हिंजा बाजिया में नगारा बाज गया, उण टाइम रे में घर में दिया बत्ती करन बाहर बगेड़ माती एक दियो कर देणो। वो ही 12 महीना ताई करनो, ने पाछी हकरोत आवे जेड़े करनो, पाछी हकरोत आई उण दिन इनो उजमणो दिये रो ही होई। तो उजमणो दोई तरीका हागे ही से। तुलसा जी में करो तो ही हागे ही से, अन घर बगेड़ नाके करो तो ही हागे ही से। तो इने आपे भाई 12 महीना आपे दिये रो नेम झेल दियो, दियो कर दियो, तुलसा जी में करियो तो ही करियो, अन बगेड़ माते करियो तो ही करियो। और हकरोत पाछी आई जणो अपर काई करनो कि भाई एक छोटो सो एड़ो संदी रो दियो करा देणो। और वो दियो ले और ठाकुर जी री मिंदर में जान वो दियो भेंट करनो। और महाराज ने पुजारी बैठा रहे महाराज के, तो वोने दीक्षणा दोन वोने दे देणा। दे ने हाथ जोड़ देणा के भगवान सुख शांति राखजो, मारे दिये रो नेम पूरो हुयो। ओई हकरोत रो ही झेले न पाछी हकरोत आवे जणी ओ यो उजमणो करिया करे। तो आप मिंदर में जान दिये रो उजमणो नी कर सको, तो घर में भाई का आपरे कंवारी जेठूती है, कंवारी नणंद है, तो उन्हें आप दियो दे दो ने माथे दीक्षणा दे दो। तो ए दो ही तरीका है, आप मिंदर में ही जान उजमणो कर सको दिये रो, ने घर में कंवारी किन्या ने देन उजमणो कर सको। ए दो ही तरीका आपने बता दिया। हातमो नेम है नित नेम हिनोन रो। तो नित नेम हिनोन रो वो ही आपे हकरोत झेलिया करो। हवारो आपे अंदर अंदर उठन हिनोन करो और 12 महीना तो यहाँ पर पाछी हकरोत आवे, जेड़ वो हिनोन करो, वो अपर नित नेम हिनोन रो हकरोत आवे जण पाछो उन्ने ही उजमणो हुवे। तो उन्नो पाछी हकरोत आवे जण काई करनो उजमणे में के एक बाल्टी लावणी और एक जग लावणो, हाबू री बट्टी लावणी, जको आपे भाई हिनोन में काम लेवा नी, जको वे हेंग लावणा। बाल्टी होगी, जगो हेगो और हाबू हेगो, एक टुवाल हेगो, वे हेंग आपे ला परान हकरोत रे दिन काई करो कि वे आपे दान में देवो। वो भाई आपरे उजमणो हो जा नित नेम रो। तो नित नेम रो ओ इयो झेलिया करे ने ओ इयो उजमणो करिया करे। आठमो नेम है मेहंदी रो। भाई वा मेहंदी रो नेम ही हकरोत झेलिया करे। तो मेहंदी झेले जण काई करे, हकरोत दिन आपरे फूटरी मेहंदी लगा दो। हकरोत री वा मेहंदी लगाई जण झिलकी कह देणो कि मैं आज मेहंदी लगावणो झेलूं। वो मेहंदी झेलणो ही हकरोत हुई से झेलिया करे। हकरोत दिन फूटरी मेहंदी लगा दी। और हमें भाई अपर मेहंदी उतरण ढूकी, थोड़ो कलर फीको पड़ियो ना हमें मेहंदी उतर जागी। मेहंदी उतर जाई ना मेहंदी जणो उतरण ढूके उण टाइम में पाछी मेहंदी लगा देणी। 12 महीना ताई अपर मेहंदी रो कलर फीको पड़े जणो पाछी मेहंदी लगा देणी। मेहंदी हाथों री उतरण नी देणी। पाछी हकरोत आवे जणो इनो मेहंदी रो ही पाछो ओ उजमणो हुवे। जको इनो उजमणो काई करनो के आपरे भले जेठूती हो, नणंद हो, उन्ने मेहंदी लगा देणी अन अंगूठी पहरा देणी, ने हाथ में दीक्षणा दे देणा, जिमा देणी, अन ओ अपरे मेहंदी रो ही उजमणो हो जावे, अन ओ मेहंदी रो ही नेम इयो झेले न ओ इयो उजमणो करे। और अंगूठी भले आप सोंदी री करावो, होने री करावो, वो आपरे माथे जेड़ी आपने हज आवे, जेड़ी करान पहरा देणी। तो नम्मो नेम है के गाय ने रोटी देवणो। वो ही हकरोत ही झेलिया करे न वो ही एक नेम झेलिया करे। इयो तो आप रोटी देवो ही छो, पण वो नेम देवणी, वो ही हकरोत झेलणो। अरे भाई के ऊपर आगती पागती गाय है जणो तो उठो ही देन झेल लेणो। अर भाई नेड़ी गायों नी है तो आपरे गौशाला में जान झेल दो। तो वो 12 महीना तो ही रोजीना डेली रोटी देणी, एक दिन ही भूलणो नी कि भाई आज भूल के, वा निंग राखणो, याद राखणो। 12 महीना तो ही गाय ने रोटी देणी नेमू, अर पाछी हकरांत आवे जण उणे उजमणो हुया करे। तो पाछे जान आपरे गा ने उणे तिलक करणो, ओन ओढ़ावणो, गा री पूजा करणी, अर पछे आपरे हज आवे जड़े उआरे गौ माता रे देखो गुड़ देवो, रिजको देवो, सारो देवो, पाणी री टंकी नकावो, वो हैंग ओ नेम यो हुया करे न, ओ यो गौ माता री उजमणो हुया करे। तो ओई हकरांत झेलिया करे न पाछी हकरांत आवे जणो ओ उजमणो हुया करे। और 10मो नेम है के रूठोड़ा हासू जी ने मनावणो। तो इण नेम रे में कई करे के आपरे हासू जी तो जान आगती पागती घरों में बैठ जावे और बींदणी घरे आपरे थाली तैयार करे, हासू जी रे बे लावे, चूड़ियों लावे, पगरखी हमेतो बे लावे और मिठाई लावे, लुगाइयों भेळी करे, लुगाई भेळी करन जान गीत गावत गावती जावे हासू जी ने मनावणे और हासू जी ने मिठाई खड़ावे, चूड़ियों पहरावे, हासू जी मिठाई खावो ने आशीर्वाद देवो। के रूठो मती सासू जी मारी, मैं सेवा करूं आपरी, आप लाज राखजो मारी। तो ए इयो सासू जी ने मनावे, और ओई नेम हकरांत रो एक दिन रो ही छे, ने ओ इयो ही करिया करे। और इयो करने कई है कि आपरे घर रो मोन है, आपरे घर रो भार बोर उतरे ने ओ घणा जणा आपरे हकरांत री ए इयो करिया करे, ए नेम हुया करे, ने ए नेम हकरांत रा एक दिन रो ही छे। 11मो नेम है मून झेलणो। तो वा मून ही आपरे हकरांत हुई छे झेलिया करे। तो 12 महीना तो ही मून वा झेले, जको 12 महीना तो ही दिन बदिये पछे मून झेले। और दिन बद तो ही मून झेल न ऊब जावे भाई के हमें बोले कोन, जण कहे कई है मून झेल्योड़ी बोले कोन, तो वा दिन बदिये पछे नी बोले। ने खोले कणो के भाई दिया बत्ती होगी, नगारा बाजगा, अन तारा ऊगा जण तारो देख न मून खोले। तो खोले जणो कीकर खोले? के भाई इयो झेल न इयो राखे, इयो, अर एक जणी उने मून खोलावे। जण खोलावे जण कई केवे के ऊगो तारो मुनी मारो, हाथणियो रो हारो बारो, हात नगारा हाथे बाजे, बोलो मुनी राम राम। यो बोले जणो यो एक एक खोलती रे। के ऊगो तारो मुनी मारो, हाथणियो रो हारो बारो, हात नगारा हाथे बाजे, बोलो मुनी राम राम। तो ओ इयो खोलती रे। तो ए पांच आंगलियों है जो के पांच बार यूं बोले जण वा मून यो कहन खोलावे। तो आ 12 महीना तो ई दिन बदिये पछे मून झेले न ओई नेग आपरे ओई नेम इनो मून रो हकरांत रो पाछो पूरो हेवे। तो हकरांत रो पूरो हेवे जण इने ही उजमणो हेवे, कई करे के आपरे चांदी रो छोटा छोटा चांदी रा करावे, सूरज करावे, चांद करावे, तारा करावे, हाखिया करावे, ए ले जान मिंदर में भेंट करे अन माथे दीक्षणा देवे। देन हाथ जोड़ देणो के भाई ओ मारे मून झेल्योड़ो हमें नेम पूरो हियो, अन ओ मून रो ई इयो उजमणो करे, न इयो झेलिया करे, इयो खोलिया करे। और 12मो नेम है पाणी पीवणो। ओई नेम हकरांत झेलिया करे न ओ कीकर झेले के पाणी पिए जिती वारी बूझन पिए। के भाई पाणी पी लूं, दिन में भले किती वारी पाणी पियो, वो बूझन पाणी पीवणो 12 महीना ताई। और भाई के हमें हैंग दिन किने बूझो, तो कई करनो के राम रो नाम लेन पाणी पी लेणो, पर भगवान रो नाम ले ने पाणी पी लेणो। इयो नी बूझो तो यूं ही आप झेल सको भाई के जय सिया राम, इयो कहन पाणी पी लेणो। राधे कृष्णा, इयो कहन पाणी पी लेणो। ओई हकरांत तो 12 महीना तो पाछी हकरांत आवे जेड़ो इयो बूझन पाणी पीणो, भगवान रो नाम लेन पाणी पीणो, दो तरीका बता दिया। और पछे पाछी हकरांत आवे जण इनो ही उजमणो हुया करे। मटकी देणी, लोटो देणो, माथे दीक्षणा देणा। ए आपरे ले जान भेंट कर दो, अन ओ आपरे उजमणो ही जावे। ओई 12 महीना तो यहाँ पर पाछी हकरांत आई जण ओई पूरो होय। और 13मो नेम है के इण हकरांत तो आपे बातों ही हुणिया करो, झेलिया करो, उजमणा करिया करो। तो वे बातों देखो किनी किनी जे है के भाई देखो, सूरज भगवान री, धर्मी राजा री, पोपो बाई री, धरती माता री और मार्ग री। ए बातों आपे झेलिया करो, हुणिया करो, न इनो उजमणो ही करिया करो। तो इनो हुणनो भाई उण दिन आपे हकरांत हरू करो तो किता दिन केवो, कमू कम 7 दिन। कमू कम 7 दिन है। आप हवा महीनो ही कह सको, 21 दिन ही कह सको, 11 दिन ही कह सको, अन 13 दिन ही कह सको, कम कम है 7 दिन। और आप एक साल ही ए बातों हुण सको, पाछी हकरोत आवे जड़े ही हुण सको। ए हकरोत झेल्या करे न उजमणा करिया करे, और भाई हकरोत नी करो तो परे पाछो सेत महीना ही घणा जणा झेल्या करे न उजमणा करिया करे। तो सा घणा जणा रा कमेंट आवे, आप बूझो कमेंट में के पोपा बाई री बात कित्ती हुणनी, धर्मी राजा री कित्ती हुणनी, तो सब आपने मैं तरीको बता दियो। कम कम 7 दिन है, 11 दिन ही हुण सको, हवा महीनो ही हुण सको, 13 दिन ही हुण सको, 21 दिन ही हुण सको, और साल भर ही हुण सको। हकरोत झेलो न पाछी हकरोत आवे जड़े ही हुण सको। और सब आपरे माथे है सा। और हमें मारो वीडियो पूरो हुयो, और आप मारो वीडियो पहली बार देखता हो तो मारे चैनल में जुड़जो, घंटी आलो बटन दबाईजो और धन्यवाद।